सोकुमी भाजुमेजमे छिकपेन्सा ठुगो थाउयागो सम्पदा ज्याजोले झिगुठो विश्व सम्पदा सूची टलखे लागु भक्तपुर जिल्ला 18 ठो खोपदे यागु बारे छिकपेन्सा सयादी भई खोपदे छगु ऐतिहासिक धार्मिक एवं पुरातात्विक महत्व जागु ठ्याबे ख तस्कहे पुलाङ्गु तजिलजी फेबिउगु कलात्मक ठुगु ठ्याबे छ स्वदेशी व विदेशी पर्यटक त निठ हे वया चुनिगु ठ्याख अले भक्तपुर जिल्ला ठ्याबले चिसा ठन सुचुकुचुन तस्कहे बालक खनाचुना गुडुसा ठन्यागो ठो व्यवस्थापन न तस्कहे बाला अले खोपो जिल्ला या ठो ठिठी ना चले जुगु ठ्याब्याट मध्ये चाहिने आठिक पेन्सन ठो लुया टखाला खनाचुना दिगु हेडु अले 55 छ्याले दरबार ढका नटाई अथे खोपया ल्याकु जुल मेखा छ्या देशे मरुच्या ठिठी कलात्मक जागु ठुठु च्या न छिक पेन्सन सोयादी भई खोप देशे अले ठो नापनाप ठो परम्परागत बाजा गाजा त जुल अथे नापनाप ठो चाया पाडाकुडा द देखि गु रंग छिगु ठोन तस्कहे चले जुगु ख ठोन छिकपिन्सा सोयादी भई ठौयागु ज्याजोले चाहिने छिकपिन्सा ठहे भक्तपुर जिल्ला यागु ठिठी ठ्याबाया बारे सोयादी भई नेपाया ने न्यागु जिल्ला तमध्ये भक्तपुर अर्थात् खोप दक्षिणे चिढङ्गु जिल्ला ख नेवा जातीय बाहुल्यता डुगु ठुगु जिल्ला खोप व पाटगाउँ नामन प्रसिद्ध जुयाचोङ्गुडु ठिठी धार्मिक सांस्कृतिक एवं ऐतिहासिक सम्पदा जागु ठुगु खोप जिल्ला ट्यागु खसा छगु प्राचीन सभ्यता जोनाचोङ्गु ऐतिहासिक नगर ख ठिठी कलाकृति अठे धार्मिक सम्पन्नता सांस्कृतिक परम्परा काष्ठकला एवं चित्रकला आदि ठिठी जागु ठुगु नगरयाट छगु मनाचोङ्गु संग्रहालय टासा पाइमखु ठनयागु देग फल्चा लोहिटी कलात्मक च्या आदि याना खोप जिल्ला अझ अप्पो प्रसिद्ध जुयावया चोङ्गुडु ठुगु भक्तपुर जिल्ला याट देवपिडिगु सहर टकान ताई ठिठी कालखण्डे निर्माण जुयाचोङ्गो प्राचीन डेगट पुलाङ्गु ढाँचाया छे गल्ली चुक टु कलात्मक लुहिटी आदि ठुगु नगरिया विशेषता ख उकि ठुगु जिल्ला मल्लकालीन सम्पदायाट चिस बालक हे खङ्केफु ठुगु नगरिया मुख्य आकर्षण ठ्यागु खसा विश्व सम्पदा सूची सूचीकृत जुयाचोङ्गो ऐतिहासिक दरबार नापनाप लिस्बी व मल्लकालीन या प्राचीन कला संस्कृति ख न्याटपौ डेग खोपया ल्याकु चाङ्गु नारायण मन्दिर 55 झ्याले दरबार
दत्तात्रेय मन्दिर ठनिया मुख्य गो सम्पदा स्थल ख। नेवाटेगु बाहुल्यता डुगु ठन खोप जिल्ला भाषा कला संस्कृति व वेशभूषा याना ठन यागु मौलिक पहयाट केनाट गुडु खोपया ल्याकु क्षेत्र तस्कहे लोकप्रिय गो स्थल ख। स्वदेशी व विदेशी पर्यटक पिनिगो लागि ठो तस्कहे बालागो गन्तव्य स्थानीय रूपे कयाट गुडु खोपया ल्याकु द्वाउनेगु मुख्य प्रवेशद्वार या डुने खवपाखे लागु लोहया सिंह नाप उग्रचण्डी व उग्र भैरव्या मूर्ति तयाट गुडु ठिठी कलात्मक ताजागु ठु मूर्ति विक्रम सम्वत 1758 राजा भूपतिन्द्र मल्लयपाले निर्माण जुगु ख। उग्रचण्डी व उग्र भैरव अठेहे नेपाल कला संग्रहालय प्रवेशद्वारे डुम हनुमान व नरसिंहया मूर्ति छमहे चित्रकार डेका तगुठैगु जनविश्वास दु खोप जिल्लाया मुख्य आकर्षण धैगु लुया टोखान ख। राजा भूपतिन्द्र मल्लया सालिक न्यनेस चंगु ठुगु लुटवाखा गोल्डन गेट नाम प्रसिद्ध जुया चंगु दु पचपन्न च्याले दरबार प्रवेश नीति निर्माण यागो ठुगुद्वार विक्रम सम्वत 1810 राजा रञ्जित मल्लयपाले निर्माण यागु ख। नेटपौ डेग नेपाया हे दक्षिबे तजागु डेग ख। वास्तुकला व काष्ठकलाया उत्कृष्ट नमुनाय रूपे दयाचोङ्गो ठुगो फुलाङ्गो डेग 18औं शताब्दी राजा भूपतिन्द्र मल्लयपाले निर्माण यागु ख।
खोप जिल्ला ठिठी आकर्षण क्षेत्रमध्ये छगु तौमरी क्षेत्र न ख दरबार क्षेत्र ढुङ्गा ठुगु तौमरी क्षेत्र यात न प्रमुख पर्यटकीय स्थल रूपे कयात गुडु ठुगु क्षेत्र पर्यटकीय आकर्षणीय रूपे तस्कहे लोकप्रिय ज्याचंगुडु थन विशेष याना चायागु ठिठी थलबलया आकृतित डेकाटगु दृश्य चिस अवलोकनीय फु विदेशी पर्यटक त खोप जिल्ला भ्रमणे वेबले ठुगु क्षेत्र या त चाहिलेगु टोफिकी मखु प्राचीन मल्लकाल निसे परम्परागत रूपे न्याउ याचंगु ठो चाया थलबल डेकेगु ज्या प्रजापति थर्पिन्स यानावयाचंगु छगु मुख्य पेशा ख पर्यटक त ठुगु ठाया त माला सान थन ठेना ठिठी फोटो खिचे नाचौं चिस खंका चुना गुडु ठुगु ठाया त पोर्टरी क्षेत्र ठका न ताई ठुगु नगर दुनिया ठिठी काष्ठकला वास्तुकला मूर्तिकला अठे ठिठी चित्रकला नाप्नाप थानका जुल अठे लाट डेकाटगु ठिठी सामान त पाखे पोस्टर पाखे विदेशी पर्यटक ते त यो कुहे आकर्षण याना त गुडु स्वदेशी व विदेशी पर्यटक पिनिगु नीति खोपया मुख्य आकर्षण थैगु हे ऐतिहासिक नगर परिक्रमा ख अले ठनयागु ठो जीवन्त कठ चिस खनाचंगु ठिठी कला न ठन्यागु मुख्य आकर्षण ख
सुकुमी बाजु मेजपेन ठाउँ यागु सम्पदा ज्याजोले छिकपिन्सा सोया हेडिल भक्तपुर जिल्ला खोप यागु बारे ठिठिल्लु भक्तपुर जिल्ला ठ्याक टय छगु ऐतिहासिक महत्व जागु ठुगु ठ्याक पुलाङ्गु छगु सहर ख गनगी छिगु पुलाङ्गु तजिलजिन आटक बालक हे न्याना चोङ्गुडु अले ठन चाहिनी ठिठी चाया ठलबल डेकीगु ठ्यान ख छिकपिन्सा ठाउँ यागु ज्याजोले सोया हेडी ढुङ्कल अले ठाउँ यागु ठो ज्याजोले खोपया मेमेगु ठ्याबा यागु बारे न सोया डी हे ढुङ्कल ठाउँ यागु ज्याजो पक्का न बाला ताल जुइरेगु न फल सकाया जना अले छिकपिनीगु छु सुझाव सल्लाह दसा जिम्टा स्वापुटे यानिटी जिमीगु मेलिङ एड्रेस ख heritage.sampada@gmail.com अथे फोन ल्याज क लुमङ्का दिस 984140420399 ठोय नाप्ना प ठाउँ यागु सम्पदा ज्याजो पाखे जी मन्जु व नमस्ते मिडिया प्रालिया सकल ज यात न वनिगु उजम्ब्या दिस मेगु वाले हाक्ना नाप्लावे ठाउँटा ब्यास सुबा